लगातार हो रही बारिश के कारण पठानकोट के सीमावर्ती इलाके बमियाल में पानी ने बरपाया कहर। सुबह से लगातार हो रही बारिश के कारण यहां हर एक तरफ पानी ही पानी नजर आ रहा है। वहीं सीमावर्ती क्षेत्र कस्बा बमियाल में उज दरिया का जलस्तर बढ़ने के कारण बमियाल कस्बे के खेतों व सड़कों पर पानी ही पानी हो गया है। यही नहीं, पुलिस चौकी बमियाल भी पानी में डूबी हुई है। यहाँ किसानों की कई एकड़ फसल इस पानी के कारण बर्बाद हो गई है। वहीं कस्बा बमियाल के लोगों का आना जाना भी दुश्वार हुआ है। इस बारे में जब स्थानीय लोगों से बात की गई तो उन्होंने कहा कि उज दरिया का जलस्तर बढ़ने के साथ ही इलाके में दरिया का पानी आना शुरू हो गया है। अगर इसी तरह से बारिश होती रही और उज दरिया का पानी और बढ़ा तो पूरा इलाका पानी में डूब जाएगा। स्थानीय लोगों ने कहा कि किसानों का इतना नुकसान होने के बाद भी कोई भी प्रशासनिक अधिकारी इस ओर नहीं आया है। हाँ जी, की नाम ਤੁਹਾਡਾ? मेरा नाम राणा सिंह है जी। ਇਹ 1,70,000 ਪਾਣੀ ਅੱਜ ਕਿਊਸਿਕ ਆਇਆ, ਇੰਨਾ ਹੜ੍ਹ ਦੀ ਸਥਿਤੀ ਬਣੀ ਹੈ, ਕਿਵੇਂ ਦੀ ਪੋਜੀਸ਼ਨ ਹੈ ਬਮਿਆਲ ਦੀ? भाई पानी बहुत ज़्यादा आया इस बारी। इन्ना पानी ਅਸੀਂ ਕਦੀ ਆਪਣੀ ਜ਼ਿੰਦਗੀ 'ਚ ਦੇਖਿਆ ਨਹੀਂ, ਜਿੰਨੀ ਕਿ ਉਮਰ ਹੋ ਗਈ ਹੈ ਪਹਿਲੀ ਵਾਰੀ ਦੇਖਿਆ ਇੰਨਾ ਪਾਣੀ। ਪਾਣੀ ਦੇ ਕਿੰਨਾ ਨੁਕਸਾਨ ਜੋ ਹੈ ਹੋਇਆ? ਨੁਕਸਾਨ ਜੀ ਫਸਲਾਂ ਦਾ ਤੇ ਬਹੁਤ ਹੀ ਬੁਰਾ ਹਾਲ ਹੈ ਜੀ। ਸਾਰੀਆਂ ਫਸਲਾਂ ਇਹ ਇੱਧਰ ਝੋਨੇ ਝਾਨੇ ਸਾਰੇ ਡੁੱਬ ਗਏ ਆ। ਝੋਨੇ ਬੁਰਾ ਹਾਲ ਹੈ ਜੀ। ਪਾਣੀ ਲਗਾਤਾਰ ਵੱਧ ਰਿਹਾ ਹੈ, ਜੇ ਬਮਿਆਲ ਸਾਈਡ 'ਚ ਪਾਣੀ ਹੋਰ ਵੱਧਦਾ ਤੇ ਕਿਵੇਂ ਸਥਿਤੀ ਹੋ ਸਕਦੀ ਹੈ? ਪਾਣੀ ਭਾਜੀ ਜੇ ਤੇ ਪਿੰਡ ਨੂੰ ਚੱਲ ਗਿਆ ਫਿਰ ਤੇ ਅੱਧਾ ਪਿੰਡ ਡੁੱਬ ਜਾਣਾ ਜੀ। ਬਮਿਆਲ ਬੁਰਾ ਹਾਲ ਹੈ। ਤੇ ਪ੍ਰਸ਼ਾਸਨਿਕ ਅਧਿਕਾਰੀ ਕੋਈ ਪਹੁੰਚਿਆ ਸਵੇਰ ਦਾ ਇੱਥੇ ਮੌਕਾ ਦੇਖਣ ਲਈ? ਨਹੀਂ ਜੀ, ਪ੍ਰਸ਼ਾਸਨ ਦਾ ਕੋਈ ਅਧਿਕਾਰੀ ਨਹੀਂ ਆਇਆ ਇੱਥੇ। ਅਸੀਂ ਵੀ ਸਵੇਰ ਦੇ ਇੱਥੇ ਹੀ ਘੁੰਮਦੇ ਪਏ ਆ, ਇੱਥੇ ਲੱਭਾ ਨਹੀਂ ਜੀ ਕੋਈ ਵੀ। Education embraces not only facts but also values. It inculcates such good practices which may reveal our qualities and perfections in every sphere of life. We, as a part of A&M Institute, empower knowledge with practical approach. Students can accumulate knowledge and information from wide range of books, journals available in the library. We also nurture the skills of our future managers by the use of well-equipped and furnished laboratories. A&M Group of Institutes endeavors to impart such value-based education to our students. We welcome you all to A&M Group of Institutes, Pathankot.